याद जो पुत्र है दया त दया गुरणी त याद करणो आहे पर असां उन्हनि खे याद करण वारा केर थींदा आहिनि उन्हनि जी ही आज्ञा सां ही हिते वेठा आहियूं अॼु असां जीअं मां पहिरीं बि ॿुधायो मां त 17 सालनि खां पोइ आई आहियां इहा ई बुलाव चवंदा आहिनि जॾहिं लिखियलु हुजे सुठो आहे त नसीब आहे ख़राबु आहे त कर्म आहे पर नसीब ॾिसो सुठा आहिनि जो असां वेठा आहियूं न त के ख़राबु कर्मनि वारा हिन वक़्तु के फुटपाथनि ते आहिनि के अस्पतालनि में पिया आहिनि सुयूं चुभियूं पयूं आहिनि के किथे त के किथे पर उन्हनि सभिनी ख़राबु नसीब कर्मनि मां असां सुठा नसीबनि वारा आहियूं जो हिन वक़्तु हिन सिंधु भवन में वेठा आहियूं सीता सिंह भवन में वेठा आहियूं झूलण जे आस्थान ते वेठा आहियूं उन्हनि लालण जे पिर ते वेठा आहियूं ऐं वॾी ॻाल्हि त प्रोफेसर दादा राम पंजवाणी जन जे हिन सुहिणे मंदर में वेठा आहियूं मुंहिंजो इंसान थियणु उहा वॾो भाग आहे पर उनखां वॾो भाग आहे सिंधी थियणु मुंहिंजो सौभाग्य आहे सिंधियाणी आहे इहो वॾो सौभाग्य आहे आई न फ़ख़ुर आहे त असां सिंधी आहियूं पंहिंजे सिंधी हुजण ते नाज़ कयूं त असां सिंधी आहियूं ऐं मूंखे ख़ुशी थींदी आहे जो मां सिंधी लिखियलु पढ़ियल आहियां इहा त वॾ भागी मुंहिंजी निशानी आहे मुंहिंजे लाइ वाह त जो मां ॿ ॾींहं अॻु ई हिकिड़ो नओं गानो ठाहियो जीअं मिठी अम्मा प्यारी अम्मा ते हा अच्छा मां हिकिड़ी पहिरों ठाहे आई आहियां 2-3 ॾींहं अॻु ई इहो गानो लिखी तयारु कयोसीं त उन जूं पहिरों मां अॼु जे हिन मदर्स डे लाइ ॾिसो माताऊं असां ॿारनि खे लोलियूं ॾींदियूं आहिनि घणी दीदी जन जूं लोलियूं अथव इंसान जब पैदा हुआ तो उसने लब खोला सारे रिश्ते बाद में जाने पहले मुझसे माँ बोला मिठी अम्मा प्यारी अम्मा तेरी जान में गुजरन वाली अम्मा मिठी अम्मा तेरी जान में गुजरन वाली अम्मा अम्मा तेरी झोली हमें अम्मा तेरी झोली हमें ओ जी जन्नत जन्नत की झोलियां में मुझे दिल जमे थी छट सुमा मिठी अम्मा प्यारी अम्मा
ये अखर जो ध्यान पान रही थी भूखन में कोई मुझो पेट भराई पान रही थी भूखन में कोई मुझो पेट भराई पान रही थी भूखन में कोई मुझो पेट भराई रात में सब जागी जागी कोई मुझे मन गया रात में सब जागी जागी कोई मुझे मन गया अमर मिठी तो सुखी अमर मिठी ओ अमर मिठी तो सुखी शाम नारी मुझे मठा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा असांजी सिंधी ॿोली इहा बि त असांखे माउ आहे जंहिं असां इंसान सिंधियुनि खे जनम ॾिनो उन सिंधी ॿोली असांखे जनम ॾिनो वाह वाह उन सुहिणी सिंध खे प्रणाम जितां असांजा वॾड़ा आया वाह वाह तुझी दिल लोली प्यारी अज भी मुझे थी अल्लाह ॾिसो ॿार रोअंदो आहे त कीअं उनखे वेठी लोली ॾेई करे हर माउ जी लोली ॾिसो अलॻि अलॻि हूंदी अथव नालो पंहिंजो हिंदोरे में धीरी भगवंती नाम जा घणी लोलियूं आहिनि लोली प्यारा लोली ॾियाई पंहिंजे लाल खे लोली जीअं पहिरीं बि ॻाई ॾियाई लोली तोखे लाल लोली त ही लोलियूं अॼु बि असां वॾड़नि असां बचड़नि खे उहे गूंजजंदियूं आहिनि जिन जूं माऊं असां बचड़नि खे छॾे वियूं उन्हनि जे लाइ इहे पहिरां पर उन खां पोइ असां बचड़ा उन माउ लाइ छा था चऊं इहो बि ॿुधंदासीं तुंहिंजी दिल लोली प्यारी अज भी मुझे थी अल्लाह तुंहिंजी दिल लोली प्यारी अज भी मुझे थी अल्लाह अखरा पंहिंजा मोहब्बत वारा अज भी फेरे पई अम्मा अखरा पंहिंजा मोहब्बत वारा अज भी फेरे थी अम्मा तोखे चीजन याद करी तोखे चीजन याद करे ओ तोखे चीजन याद करी अज दिल थी रोए मुझी अम्मा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा अम्मा तुझी झोली हमें चीजन तुझी झोली हमें ओ चीजन तुझी गोद में चीजन तुझी गोद में मुझी दिल चमेली बटसुमा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा मिठी अम्मा प्यारी अम्मा मुझे जाने में भोजन वाली अम्मा ये पहली कोशिश हुई अॼु बस ॿ ॾींहं अॻु इहो गानो ठाहियोसीं ऐं अॼु पेश कयोसीं भुल चुक मां हा वाह वाह